भरतपुर के विधायक रेणुका सिंह अधिकारी मन ला जनता के काम म उपेक्षा के शिकायत मिले ले कड़ा कार्रवाई के दीन हवे चेतावनी। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के भरतपुर सोनहत क्षेत्र के विधायक रेणुका सिंह ह केल्हारी गांव के दौरा के बेरे में अधिकारी मन से चर्चा करत किहिन कि जनता के समस्या के निराकरण बर जो भी अधिकारी उनकर निर्देश के अवहेलना या उपेक्षा करही, ओखर खिलाफ कानूनी कार्रवाई करे जा सकत हे। विधायक के कहना रहिस हे कि लगातार कई बार अधिकारी मन ए क्षेत्र के विकास के और समस्या के संबंध में जब भी चर्चा करे जाथे, ओमन मन के रवैया बहुत ही उदासीनता वाला देखे बर मिलत हे। अइसन व्यवहार लोकतंत्र म स्वीकार नहीं करे जा सके। जो अधिकारी मेरे आदेशों की अवहेलना करेगा तो मैं कभी उसको माफ तो नहीं करूँगी, क्योंकि मैं जनता के लिए हूँ, मैं गरीबों के लिए हूँ। और जनता के साथ, यानी शासन की जो योजनाएं हैं, शासन का जो निर्देश है, किसी के साथ कोई अन्याय होगा, भेदभाव होगा, साथ जनता की अनदेखी होगी तो रेणुका सिंह कभी बर्दाश्त नहीं। उनकर कहना रहिस हे कि जनता के साथ भी यदि कोई अधिकारी के व्यवहार उपेक्षापूर्ण रही तो ओखर खिलाफ भी कार्रवाई करे जाही, काबर कि जनता मन के कारण ही ए क्षेत्र के पहचान हे। ए क्षेत्र के लोकतंत्र ला मजबूत करे बर जनता मन के मांग और समस्या पर विचार करना सबले पहली प्राथमिकता के काम होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।